ना माँ, थारला जमाई तो कोनी आ रहा। अगले हफ्ते कहवै था अक शनिवार एतवार की छुट्टी पड़ेगी, जब आऊँगा। तो उड़ै क्यूकर आ जाऊँ माँ, घर का काम भी तो हो जा है। हाँ, मैं मानूँ रेखा आ रही है, पर एक शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै, बेशरम किते की। काम करण खातर भेजी थी, फोन पर बात करण भेजी थी? माँ, काम में लाग रही थी, वो मेरी माँ का फोन आ गया था। बस, तेरी माँ नै यो ए मौका तक्या सै, आ घेर में जा रही सै, फोन मिला लियो बस। तो माँ, मेरी माँ नै थोड़ी बेरा था कि मैं घेर में आ री हूँ, नू ही पूछै थी, बटेऊ आ रहा है, जा रहा है। अर माँ, थप्पड़ मारण का कौन सा मतलब है? आराम तै भी कह सकै थी। क्यां तै? तू के बीच में दादी बण रही सै? तेरे तै बड़ी सूं ना मैं। हाँ, तो दादी की कौन सी बात होगी? न्यू कोई थप्पड़ मारा करै? गाबा धो ले यो, शिक्षा ना दे मन्नै। तो माँ, काम में लाग रही थी मैं, वो मेरी माँ नू कहवै थी, बेटी, तन्नै 3-4 महीने हो गए घर आए, ये तो देवरानी भी आ रही है, 2-4 दिन खातर आ जा। के बात है, छोरा बाहर जा रहा तो इसका मतलब तन्नै पीर में बिठा दूं? ना। तो फेर घर में कोई काम कोनी? ओ ढाल कोन कहवै थी माँ। तो की ढाल कहवै थी फेर? न्यू ही कहवै थी, अक इब तो काम धंधे की भी इतनी वा दिक्कत कोनी, अक भाई तेरी सासू एकली पड़ जाएगी, तो म्हारा भी फेटण नै जी कर रहा था, 2-4 दिन खातर आ जाओ, न्यू ही कहवै थी मेरी माँ। माँ नै तो लारसा होया ए करै अपणे बाळक का, चाहे कितनी ए बड्डी हो जा, के गलत कह दी थी? तन्नै भी बेरा कोनी, तू इस घर में नई नई सै, अर इस घर में के करणा सै अर के करवाणा सै, वो मेरे हिसाब तै होगा। ठीक सै माँ। ठीक सै। तेरे हिसाब तै होगा, तेरा ही घर है। अर बताऊं तो छोरे नै की पकड़ा दिया हाथ में ए डोबरा दिन रात बात करण तै। तो माँ, तेरे बेटे तै बात करूं, और किसे तै ना बतलांती मैं। इब तो बेटे तै बात कोन थी, तो इब तो अपनी माँ रांड तै थी ना। तो माँ, न्यू क्यां तै बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही सूं। तो रांड क्यों है? मेरा बाप रह्या। तेरा बाप कोनी वो, खत्म सै वो। ठीक सै, माणसां में भरती कोनी वो। क्यां तै कोनी माणसां में भरती? मन्नै कुछ ना बोला है। क्यां तै कोनी बोलूं मैं? तन्नै के बेरा? क्यां तै ना बोलूं? इतनी चुपचाप क्यां तै सुणन लाग रही? माँ नै बताती क्यों ना? छिपकली सी, डटाए कोनी। कोई बात कोनी, गलती तो मेरी है ना, काम के टाइम पर फोन पर बात करूं थी। अरे यो फोन मेरे धोरै रहवैगा, तेरे धोरै ना रहवै। ठीक। अर लाग जाओ इस काम कै। ठीक सै। ठीक सै, ठीक सै। के ठीक सै? के ठीक सै? काम करांगे, चाल। के काम करांगे? हम गलती कर रखी तन्नै? तो गलती तो थी है ना, घेर में लत्ते धोण ती आए थे, तू एकली लगा दी मन्नै। एकली क्यों लगा दिया? सुखा दिए, किसने सुखाए हैं? माँ नै थोड़ी बेरा इस बात का, लत्ते मन्नै तो बता सकै थी ना, भाज के कोनी आ रही, ब्याह करके आ रही है इस घर में। इतनी दब के क्यूकर रह सकै तू? अरे गरीब माँ बाप है मेरे, तू चाल आजा, काम करांगे। गरीब माँ बाप है तो तन्नै टलेंगे के ये कती ए? कोई बात। यो गाबा सारा धोणा होया करै, यो रे। यो तेरी माँ के धो के जागी, तेरा बाप है। माँ, धो देंगे हम सारा। कोड बर धो दोगी? एक जोटा हो गया थमनै जुड़ जुड़ लग गया नै। अर तावली सी आओ करके नै। बैठ गया अड़ा के, जणू कोई कोन देखणी। मेरे तै बर्दाश्त ना होवै, तू सुगरती होगी इसनै। तो कोई बात ना, तेरे तै थोड़ी किमे कहवै थी रेखा, मेरे तै तो सुणाण लाग रही थी, तू कर ले काम। मन्नै तो आदत हो रही है, तू नई नई है ना, इब तन्नै ज्ञान कोनी। थोड़ी थोड़ी धो ले, मैं निचोड़ निचोड़ के सुखा दूंगी। उरै आ ना, उरै कठै जाओ सो? हाँ, के कहती भागवान? पुरीना को फोन आयो थो। फोन आ ही रह्यो थो, कट्यो भी कोनी, उस पहले सासू नै फोन खोस के। अच्छा। और उनके चालता फोन पे दो रैपटा मारया। या के बात भाई, छोरी बात ठाणी कान कही उनने? छोटी छोटी बात लेकर छोरी के सिर पे चढ़ी रह सै, समझा के आणी पड़ेगी। चालो, आज चाल के आंगा। वा भी तो समझा सके सै, सासू भी तो माँ बराबर ही हो है। तो वा समझाती तो समझा लेती ना, मारण की क्या जरूरत थी? तो आप फोन में कदे कुछ गलत सुन गया हो तने? ना, चाल के आंगा छाणा। ले तेरा मन करे चाल पड़ां, चाल नहीं कौन सी बात, मिल भी आंगा। चाले बिना बेरो पाटे। ले तो छोरी पिटण खातर थोड़ी घाली सूं उठे। ले तू कर ले तैयारी, फिर चाल मिल भी आंगा, दोनों काम हो जाएंगे, तेरी तसल्ली हो जाएगी। बेटी, ये 20,000 रुपये सै, खाण पीण में काम आवैंगे। हाँ, माँ, रुपये खाओगी? रुपये क्यों खाओगी भाई? रुपया की चीज खाओगी? हाँ, तो पूरी बात बोल लिया कर तू, आधी बात बताओ इस टाइम। खाण पीण में के हो सै? समझाया मेरी भाषा नै। अच्छा। थाम ना समझते, बेटी है मेरी। ठीक। अर लाडो, ध्यान तै घाल लिए। माँ, तू ही घाल दे। ले, हाँ, और ढूंढी जाइए फिर, इसमें घालूं सूं। अच्छा। ठीक सै। अरे एक बात और सुन। देखिए, छोरी कदे कढ़वा दे ना रुपया, ध्यान रख। ना भाई, ना कढ़वाऊं। मूंग के लड्डू घाल रखे सै। माँ, लड्डू ना भाई। क्यां तै बेबे? अच्छा ना लगे। उड़ जा, मन्ने दे दी, मैं खा लूंगा। तोबरा सा हो रहा खा खा के, तेरा भरया ना सै। तो मेरे खाणे पीणे पे थम क्यों जलो माँ? अरे सारी भैंस में के लिकड़ गया? मैं के एकला खाऊं माँ, सारे खावें हैं, मैं तो पाणी पीऊं वो भी अलग है। माँ, मत भेजै मन्ने, मैं उरा ते रोज चल जाऊंगी, रोज आ जाऊंगी। बेटी, किसी बात करण लाग रही सै? सवेरे जावै थी ना अर नहा ले थी, जिद कालजा फड़क फड़क करे था। अर मेरी बेटी उड़ै जाओगी ना, बड्डी अफसर बन के लिकड़ेगी। अर एक बात और कहूँ लक्की, ये पीसे बचा के राखिए। टिंगरी ऐसी हो सै, घर तै ना ल्यावां अठन्नी भी, अर न्यू कहूंगी, "दे दे लक्की, पाछे दे दूंगी, उधारे दे दे।" ठीक सै? ठीक सै माँ। तू सुणनी क्यां तै हो रही सै? माँ, मेरा मन ना लागे वो तो। मन तो लगाणा पड़ेगा लाडो। आड़े ये माँ, बेटियां की बात पूरी हो रही हो तो जावां हम। डट जा रे एक बार, छोरी बाहर जावै सै, किमे सीख बुद्धि ना देऊं के? रेखा, न्यू किसे की बात सुणना अच्छी बात ना है। अरे ना, अच्छी क्यां तै कोन्या? अपणी बेटी खातर तो देख क्यूकर रपिये, बेर, सब किमे, घी अर लाडू देण लाग रही। हम किसे की बेटी कोन्या? हाँ, तो कोई बात ना ना, अर माँ बाप अपणे बाळकां खातर तो करे है। मेरे माँ बाप भी मेरा करया करते। तो मेरा करया करते ना, आज तेरे जो तेरे थप्पड़ लग गया ना, उसका पलट का जवाब दे दे, तो सुथरा ढाळ रहवै तू। मतलब पलट का जवाब, उल्टा थप्पड़ मार दे? क्यां तै ना मार दे, किमे खोट कर राख्या था तन्नै? अपणी माँ तै तो बात करे थी। ये संस्कार कोन्या दिए मेरे माँ बापों ने। तो संस्कार फेटण के हैं? तो कोई बात ना ना, आ जाएगी समझ में। गलती मेरी थी, तड़के तड़के फोन लेके ना बैठ गई मैं। क्यूकर इतनी मोटी बुद्धि यूज करी ना तेरी? तो मैं खुद मोटी हूँ जा तै। या कोई बात कोनी होंदी, एक्शन लेणा पड़ेगा कुछ ना कुछ। बस ना रेखा, देख वा जावै है हॉस्टल में, उस तै आण दे बाहर, फिर प्यार तै बात करांगे। तू उरे आ एक बार। भों कोडे पर ठावै हैं, मुँह छोरी का चाल आवै हैं। यही रिवाज है के थारै? आके तो चौधरण मैं भी राजी ना थी, पर आणो पड़्यो। छोरी थप्पड़ खाण खातर ना खंदाई, और बड़ी न्यू ना करी, पाळ पोस के बड़ी होई सै। बहू है या मेरे घर की, छोरी कोनी। तो मेरे घर की छोरी सै। तो तेरे घर की छोरी है तो तेरे घर नै राखी हो मेरी। घर नै के कोई राख्या करे? तो फिर? तू ना खंदागी इन्नै? खंदाऊंगी जी तो खंदाऊंगी। पिटण खातर ना घाल राखी। पिट नू पूछ, अक किस बात के ऊपर मारी सै? 24 घंटे कान कै फोन लगाई राखै, काम देखी जा बाट। तो के गैर मर्द सी बात करे थी? तो गैर का मतलब के होया? काम करो, पाछै करी जाओ बात। अपनी माँ सी बात करे थी। मन्नै के बेरा माँ तै करे थी, किस तै करे थी? तो माँ किसी बात करण लाग रही है? मेरी माँ का ही फोन आ रहा था, बताई भी थी मन्नै आप तै। अर के हो गया माँ, काम करण में लाग तै रही थी, अर बेबे ने भी निपटा दिया था अपणे हिस्से का तै। के बात है? तेरे भी या सलाह रही है के? तेरे लांडा फिर तेरे घर क्यां नहीं सिखाती? पहली तो न्यू बताई दे, यो घर में चाल के रहा सै, अरे हमने तो तन्नै जिंदे मार दिए। ये समधी आया सै, कोई दिक्कत में आया सै, तू पहली मन्नै भी कह सकै थी। के बात, फोन करके बुलाया है इसने? मन्नै फोन ना करे माँ, जब फोन मिला रही थी, वो कट्या कोनी होगा, वो सुन ली मेरी माँ ने बात। सुनो। ना बुलाए चौधरी साहब, वो तो आपकी चौधरण ने सुणे सै कानी, फोन कट्या कोनी इनका, फोन पर थप्पड़ थप्पड़ की आवाज आई कि मैं उल्टी सुल्टी बोली, उसकी आवाज थप्पड़ ना बड़ी, मन्नै गोली मार दी। रहण दे। उनसे बात करो ना, उनकी बात हुई थी, मैं तो बात कर नहीं रहा था। न्यू कहा करे सै, बेटी की मेर ले ले ना, वो घर ना बस्या करे। अच्छा, इतनी प्यारी लागे है ना, तो अपने नै ले जा, 4 दिन पाछे तलाक के कागज पूज जाएंगे। घणी स्याणी ना बणे, मेरी बात सुण दे, मेरी तो कदर कोनी करी, इनकी भी क्यों बेइज्जती करे सै? फालतू ना बोले, जड़ै सै ना ओड़ै बैठा रहिए। माँ, तलाक की बात कित तै आगी? कहण ती तो आए हैं, ये कोई बात कोनी। तो मेरा घर सै यो, और मन्नै देखणा क्यूकर चलाणा सै। तो मैं तेरे हिसाब ते रह लूंगी। हाँ, तो बस तो फिर। बेटी दे रही सै चौधरण। हाँ, तो बकरी का, बकरी का बच्चा ना दिया। एक तो ढंग तै रह ले, ठीक सै। ढंग सी रह रही सै, बताओ के कमी छोरी में? सारी ये कमी सै जी, गलती कर रखी है ना अगली ने, तो गलती मानने, थाम क्यों बोलो बीच में? ये तो चौधरण म्हारा संस्कार सी, आजकल कोई बाळक ना झुक्या करे। यो तो बेरा सै मन्नै, किसे संस्कार झलकै हैं थारे। चौधरण, जब आपके साथ हमारी लड़की की रसाई नहीं आ रही, तो आप लड़का के साथ भेज दो लड़की ने। अच्छा, जिद्दे बुला रखे हो के थामी? अक सुन कर गेल्यां भेज देंगे। कित्ते ना भेजूं, आड़े रखूंगी। उनके ब्याह राखे तो कब साथ भेजो भी गानो, तो थोड़ी घरी वरी रखो, वो उतरेगा अलग ही। फिर दुनिया के बाळक लाग रहे नौकरी के, सारी सेती जा रही हैं। दुनिया के साथ भी तो जा रहे हैं। ये कोई ताल्लुक कोनी बोलण का, ठीक सै? बीच बीच में आप कभी कभी 2-4 महीने भेजना भी, बस साथ रह लेगा। मेरे तरीके तै चालैगा यो घर। हाँ माँ, तेरे तरीके तै चालैगा, कित्ते कोनी जांदी। तो अपने बाप ने समझा ना फिर। बापू रहण दे, कम में कहीं फिर तलाक वाली बात ना ले बैठेगी। अरे कम तै कम शरमा ले, छोरी तेरे भी सै, तड़कै ब्याह की घाल लगी, इसने दुख हो गया, फिर के करेगी? मैं इनको ज्ञान की पुड़िया ना खोले, समझ गया? वो दिन तो आ जाएगी अकल आके भी। क्यां तै आ जाएगी अकल? इब आंख दिखा रही म्हारै यार। जिस दिन आप ब्याह होगा ना, आपके लड़के ने जब आप सारे आप इतना नहीं बोल्या करे, छोरी का के छोरा जाम दे रख्या ओड़ै, ठीक सै? ठीक कह सै यो, जाम राखी सै अगले। ठीक सै, छोरी आळा नै हमेशा झुकणा पड़्या करे। हाँ, झुकणा पड़े सै, अगले की गलती सै तो ना पाळ पड़ोस की दे दी। ठीक सै, कर ले काम जाके ना। माँ, कोई बात कोनी, ठीक सूं मैं। ये कोई बात क्यों कोनी बेटा? उरे के पिटण खातर घाली थी? तो के चाहवै है बे? मैं काम कुम करके मैं तो नू चाहूँ सूं थम राजी खुशी रहो। राजी खुशी तो मेरा काम सै। राजी खुशी राखणा के मन्नै क्यूकर राखणा सै? यो घर तो चालैगा मेरे हिसाब तै, और जब तेरे हिसाब तै चलावै तो तेरी नै लेके लिकड़ ले। चौधरण, बार बार में निकलने की धमकी मत दो, हम तुम्हारे घर चले ही जांगा। बेटी सै, थारे घर ब्याह राखी सै, दुख है जब आया सां हम तो। हाथ जोड़ के विनती करां सां, आप अपनी छोरी ने राखो ना, ज्यादा राजी खुशी राख लो। ढंग तै राखण ना, के हम इसकै गोली मारां सां? चौधरण, गोली ना मारया करी, थोड़ा राजी बोल लिया करो टाबरां। अरे कौन बोल सै? कड़ै मर रही थी तू? कड़ै मर रही थी? फोन भी कोन ठाण लाग रही, कितनी देर होगी? अरे मैं बोलूं सूं, तेरी माँ। हाँ, ठीक है। हाँ, ठीक सूं बेटा मैं तो। बे, वहाँ रासा बना रखा है, फोन तो ठावे कोनी, क्या खातर लिया फिर यो? भाई, दो दिन हो गए, फोन मेरे धोरै सै। क्या था? क्या था के? घेर म्ह आवै सै काम करण नै, अर लाग जा उरै बातां नै चपोली ताण नै, उसके माँ बाबू भी बुला लिए उसने उरै। अर अगली बात का, हाँ, अगली बात का बेरा तन्नै, न्यू बोली, बोले, आड़ै क्या खातर राख राखी है, जिद जमाई म्हारा बाहर है तो इसनै बाहर भेज दे। के बात भाई? अरे माँ, उरै गेर ल्याए, बस ये काम चल जाएगा। हाँ तो तैं बता दे भाई, तैं सिखावै है के इसी बात इसनै? मैं तो को सिखांदा नहीं, मेरे गल में क्यों पड़े हो माँ? अच्छा फिर नू और बता तो, तनखा क्यां तै कोनी भेजी इबकाल? माँ, मैं इबकाल शनिवार नै आण की कोशिश करूंगा। अच्छा। यो प्रोग्राम भी कैंसिल हो गया। अच्छा। और फिर क्यों लगा लूं, तू अगले ना आया था, और फिर गन्ने कटवा लूंगा मैं तो। तो भाई, इसने इस बात का कह दिए फोन करके, न्यू कह ये फालतू की बात करने की कोई जरूरत कोनी सै न्यू कह। तो माँ, अरे, बात तो करवा देते तो बात बना। अरे क्या बढ़ रहा तू? आइए। हाँ भाई। अरे माँ। फोन तो बात बाद में कर लिए, वो मेरा ताऊ मूत पी पड़्या उड़ै। अरे अच्छा, ठीक सै। सारे गाल बकण आ रहे उड़ै। ठीक सै बेटा, आऊँ। हाँ, अरे भाई, डट एक बार काट, वो तेरा बाप दारू पिए पड़्या सै, उसने ल्याऊँ ठा के, कुत्ते मूत दे होंगे। आओ, भुंडा बोल रहा। अरे ठीक सै भाई, काट दे रे भाई, एक बार ल्याऊँ। किसी सै बेटा। रे सत्यानाशी माणस है, देख, खड़े हो ले, बीच में लोग देखो, खड़े हो, खड़े हो। सत्यानाशी भी मैं सूं के? तो के सै तू? हाँ? 200 रुपया की तो ताऊ इस्ती सी करवा दी। अच्छा। काट ले फोन, काट ले, किमे काट ले। बेटा, लगवा दे हाथ ना, स्वाद ले। एक मिनट रुक भाई। मैं इनको सु खड़ा हो ले। मैं न्यू बता। मैं उड़ै पर नैया कान जा रहा था, उड़ै गाना सुण्या मैं। के गाना सुण्या तन्नै? बोल्या, मन्नै पी ली बियर की बोतल, उसमें तेरा मुंह दिखे। अरे मैं 200 रुपये लगा के ठेके पर जगाधरी गिरी था, तू कड़ै कोन दिखी। चल खड़े हो ले, तू दिख गई ना। ले, क्यों ड्रामे सुना हो रहा है? ड्रामे? अरे कड़ै ले जाओगे ठा के, रण बेइज्जती कर दी मेरी। अरे गाम में तो इज्जत कोन थी, रिश्तेदारां तो भी कोन। पागल हो ले। हाँ? शकल में कोन दिखी, ताऊ शकल घर में दिखेगी। पड़न दे, फोड़ दिए रे। ले, खड़े हो। कोई बात कोनी, कितने मार ले। मैं इनको सारे गोस्टे फोड़ दूंगा, ले मार मार के ना। तू गोस्टां तै कोन मरूं मैं। तो क्यां तै मरेगा? अरे तैं जो बोल के राखे सैं ना रिश्तेदारां के बेइज्जती करके, उन तै मरया सूं मैं। कोई सूल चाल जाएगी अड़ै, हो जाएगी तसल्ली तेरे। अरे सूल के भाला बैठ जा ना, तो भी असर कोनी हो मेरे। कदे स्याणी बणदी हो ना तू। हाँ। ओहो, सांस चढ़ा दी इस माणस ने। घरां चाल तू, घरां चाल। अरे गुट्ठा जोड़, लुगाई कोनी तू, बळ में कोनी आ रही। बेइज्जती कर दी चारों कानी तै। मन को चुप हो जा। ताऊ, चाल पड़ ना सीधा। हाँ, ताऊ का इज्जत तो छोड़ी कोनी। सै तू इज्जत कराण जोगा? हैं? है बेशरम है। बेशरम भी मैं सूं। तू मेरा लायक थी के? तेरा बाप की स्थिति होगी मेरा। मैं इनको मेरा बाप तो ही ना जाऊंगा। ए ताई, चुप हो जा ना, करना लड़ लिए। अरे तो इसने चुप कोन करता, ये मेरा बाप तो ही जाण लाग रहा। ए, तेरा बाप के सुसरा सदा तै धोखेबाज था। मर ले तू। देखी कोनी तू। खानदानी। मन को चुप हो जा, तेरा खानदान सै भी। म्हारा नाश करके दे दिया तैं। मन को तेरा बसा रखा ना हमने। बसा थोड़ा। अरे ले जा, जा ना, उस घर ही जाण नै जी कोन करे मेरा। मन को आगे नो ले। देखो कर सामान खंडा रखा है, इसमें कब का सामान उठाई खड़ी है, ये ना तो छूट जा ले पहले। तो इसने भी जचाने लाग रही थी, यो भी एक काम में है। बेरा कोनी कि तनु ही काम खंडा पाओ थारा 24 घंटे। मतलब म्हारा काम करे होड़ा तने दिखता है कोनी, और तेरी माँ किमे कह दे, वो तो हमने सौ का सौ लाग गए। क्यों, मेरी माँ कहो तो कोई काम के सर की बात कहे, बिना काम की बात तो ना कहो कदी। तो हमने बेकाम की के बात कह दी? तम तो सारी हाण माँ ए माँ देखी जा, हम भी ब्याही आ रही हैं थारे। ना ब्याही आ रही तो सारे काम थारे करोड़े करण लाग रहे रे। के करे है? ना तो तेरा भाई गोलता, तेरी भाभी ने जाके मैं बतावा है तै, और ना तू मेरी सुनता। और तो और, भाभी के तेरी कै इसा भुंडा थप्पड़ मारया माँ ने, शर्म नहीं आई? वाह, भाभी की गलती है, मोटा दिमाग की है, किमे न किमे करोड़ा ना काम करया होगा। भाभी की कोई गलती कोन्या थी, मैं उड़े थी, लत्ते धोण लाग रहे थे, और बीच में उसकी माँ का फोन आ गया था, के जुल्म कर लिया जब बात कर ली थी तै? हाँ, तो बात ठाली ठाई में करया करें, काम कर दिया थोड़ी बात करया करें। ठीक सै, तमने गलत लागे है ना, जब तेरी माँ ने मेरी गेल हरकत कर दी ना, फिर मैं दिखाऊंगी दिन में तारे तो। बस इतनी ज्यादा ना बोले, ठीक सै, बोलने तो पहले सोच लिया कर, मैं के बोलने लाग रही हूँ। अच्छा, मैं गलत बोलण लाग रही हूँ? गलत ना बोलती, करके भी दिखा दूंगी, जिस दिन हाथ ठा दिया मेरे ऊपर। इसी किमे बात कोनी, माँ सै किमे कह भी दिया ना, तो थोड़ी बहुत सुन भी लेनी चाहिए आदमी ने। माँ गलती पर डांटे ना, जब अच्छी लाग्या करे, जब बिना काम किमे कहेगी तो कौन ओट लेगा? क्यों, माँ का क्यों दिमाग खराब हो रहा है, बिना काम किमे कहोगी? दिमाग खराब हो रहा तेरी माँ का तो। और मेरी बात सुन ले, मैं अपने घर क्यां नै भी ना बुलाऊं, आप्पे सुलट लूंगी मैं तो। तू रहण दे, ठीक सै, तेरे तै कोई किमे कहोगा ना जब नै, तू कोई गलती ना करी तो माँ क्यों कहोगी तन्नै? पूरी जिद्दी है रेखा तू। मैं पहले ही कहूँ थी तन्नै, टोकणी तू ठा ले, पैंडा मैं ठा लूंगी। जब मैं ठा लूँ ना पैंडे नै, फूटे नहीं है। जब के बात होगी, फूट भी जाया करे, माटी की चीज सै। अरे बात वा कोनी, डर तो मेरै न्यू हो रहा है, माँ जाके नै बेरा ना कितनी सुणावेगी। क्यों सुणावेगी बेबे? के गलती कर दी हमने इसी? नुकसान तो करया है, 150 रुपये का पैंडा होगा। हाँ, तो चालते घरां में नुकसान भी हो जाया करे, पर क्यों छमाओगी माँ? या बात तू समझे है रेखा, मैं समझू हूँ, माँ कोनी समझदी। माँ न्यू कहेगी, लापरवाही बरती होगी, देख के कोनी चाली होगी, जब फोड़ ल्याए पैंडा नै। तन्नै टेंशन लेण की कती जरूरत नहीं है, मेरे पै फुट्या है ना, मैं अपने आप सुलट लूंगी माँ नै। तू अपना काम कर। बड़ा ही बेरा ना के हो रहा है इसका। के बात बेबे, एकली क्यूकर आवै सै? इसका भांडा कित गया? वो माँ, बताऊंगी। पाणी लेकर चाल पड़े थे हम, तो राह में ना वो कुत्ता आ गया, दो कुत्ते आपस में लड़े थे, एकदम तै बिदक गई यार, वो सिर पर तै पैंडा पड़ गया माँ। के बात बेबे, तै तो कोनी फूटी कित्ते तै भी, भांडा फोड़ आई? ना माँ, लाग रही है गोड्डे पे, इसके भी गोड्डे पे। कित्ते जी ना लिकड़या। अरे यो नुकसान होया, इसका बाप भरेगा के वो नुकसान नै? सबर ना कोन्या, कदे दही के बड़ोके कपास खाती हो। रेखा हूँ मैं, मैं मार ना खाऊं तेरी। मटका ही तो फूट्या है, के पहाड़ टूट गया? हीरे मोती कोनी खोए, 100-150 रुपया का था, और आ जाएगा। किसी बोलण लाग रही है, 100-150 में क्यूकर आ जाएगा? 200 का आ जाएगा, 300 का आ जाएगा, माणस तो प्यारा है। मेरा सूट फाट गया, मेरे गोड्डे पर चोट लाग रही, उसकी तो ना बूझी तन्नै। शर्म कोनी आंदी? हली हली ले यार मुंह पर थप्पड़ मार दिए, के बात? जिसी तू बहू है ना इस घर की, इसी हम भी हाँ। तेरे पर नुकसान कोनी होंदा? तन्नै बहुत बड़ी गलती करी है ये हाथ पकड़ के। गलती ना करी मन्नै, मैं तो तेरी गलती सुधारण की कोशिश करण लाग रही हूँ। और आज तो यो हाथ पकड़या है, आगे तो तोड़ के इसनै शर्म ला दूंगी तेरे नै। हाँ, समझ गई मैं। तोड़ के मेरे पाछै चेप देगी, है ना? हाँ, न्यू ए कहना चाहूँ हूँ, और चेप दूंगी। तो बेटी, इसी पागल तो मैं भी कोनी, जो यो काम कर, मैं तेरे सेती पंगा ल्यूँ। वो तो करण आली के सेती कर सकूँ फिर मैं। तू हाथ लाइए इसके भी आज पाछै, तन्नै मैं देखूंगी। तू तो जमा ए सर के ऊपर का खेलगी, के बात? के बात है? गलती के करां हाँ मैं? आगा आगा तो सारे घर का काम करण लाग रहे, कदे शिकायत का मौका देंदे ना, बाहर जाके किते बैठते ना, तेरे घर में उलाहने ल्यांदे नी। एक काम तो करां, दो टाइम की रोटी खावां हाँ, थोड़ा मोटा काम करांगे तो नुकसान भी होगा, लकाण की जरूरत नहीं है। के बात है, तेरी हिम्मत ना पड़ी तो अपनी भाण सिखा दी। मन्नै कुछ कोनी कहा माँ। बहुत देर तै देखण लाग रही हूँ मैं, एक बार भी नहीं बोली। अब तू गलत बोलण लाग रही है। तो मैं नोट करूँ थी मैं। मैं गलत नहीं बोलती, क्यां तै डरण लाग रही है? मैं हूँ ना तेरे आगे। हाँ, तू रही शेरनी। नू ना बोल्या रे रेखा, माँ के। चुप रह तू। ये हो संस्कार है। के संस्कार हुए हैं? सासू के स्यामी नहीं बोलना चाहिए। और सासू थप्पड़ मार दे। क्यों? के गलत है? खोट को पर मार भी सकै है वा। तो सासू खोट करे तो बहू भी मार सके। तो मन्नै के खोट करे भाई? मन्नै घर तै बाहर गेरा है। तो मन्नै गेर दिया? अक किसने गेर दिया? मैं कहूँ रेखा, मैं तेरे तै बात नहीं कर रही। तू बात करे ना मेरे तै, करती क्यों ना? माँ, पैंडा तो इससे तो फुट्या है, मन्नै थोड़ी फोड़या है। हाँ, तो मैं यही तो बात कहूँ ना, या पैंडा फोड़ के आ रही है, तो पैंडा नू लगा ले घर तै एक और गया, और लगाने पड़ेंगे। कितना का नुकसान हो गया भाई? फोड़ांगे भाई, म्हारे खसम कमाणी है, तू के करेगी बता? तो इसका मतलब मैं किमे कोनी? ना किमे कोनी तू। अच्छा, या बात होगी? हाँ, यही बात है। आज मेरे घर में कोई वैल्यू कोनी? ना, कोई कोनी। तो मैं तो मरी समझ ली फिर। हाँ, तो मर जा, जिसी कदर करेगी उसी करवाओगी। रीना, के बोलण लाग रही है? तू कुछ भी कोनी बोलती। रीना ना बोले कुछ भी, मैं बोलण लाग रही हूँ, मेरे तै बात कर। शहंशाह कोना तू किते की, इस गाम की तू भी बहू और इस घर की बहू है, इसी हम हाँ। हम भी माँ बाप ने छोड़ कर आ रहे हाँ। देखूंगी तन्नै पाछे, टेम आण दे वो। तू चल, उस टेम नै देखूंगी मैं। अरे भाई, बेरा नी के करेगी, किते तो। देख, पाथणा सा शरीर ले रही, सारी इस तै डर रहा है। तो ये वो ना सिखा देगी। किसने सिखा देगी? अपना बेटा ने सिखा देगी, और मन्नै मनदीप ने भी किमे किमे कह देवे। और के कर लेंगे फिर वे? वो लड़ाई करेगा तेरी गेल्या, वो हाथ फिर म्हारा जुबान कोनी के हाथ कोन्या, कानून है म्हारी गेल्या। तो नो हाथ ठाणा के ठीक है रेखा, अपने धणी पे हाथ ठावांगे? और दिन रात पिटणा ठीक सै? फिर भी लुगाई की जात है अपनी तो। फिर लुगाई की जात है तो किमे क्राइम कर दिया के? लुगाई की जात ना तो दोनी मेहनत की, उसकी जरूरत होया करे सपोर्ट की। तू मेरी गेला गेला रहिए, ठीक सै? आ जा। बेबे, मैं कोन्या डरती। ज्यूकर तेरा मूत लिकड़न हो रहा, मेरा कोन्या लिकड़ता। वा पक्का मनदीप धोरै जा पावैगी, देखिए तू। और किमे ना किमे करेगी, वा न्यू ए चुप ना गई आड़े तै। कर लेण दे, मैं आप देख लूंगी। तन्नै डरण की जरूरत ना है, तू अपणा काम तै मतलब राख, इसनै मैं सुधार के मानूंगी। ठीक है, मेरे तै कोन्या ओटै न्यू नाजायज बात। जायज थप्पड़ मारो, ओट लेंगे, नाजायज कौन ओटेगा? घर की बहू सां। ठीक है रेखा। चल, ढक दे इन्नै। हाँ, मैं जाऊँ। वाह बेटी, एक बात तो आज कहणी पड़ेगी। वा बड़णी बहू सै ना, वा तो रह गई भोली। अर तेरी सासू न्यू भी ना काबू आण की नहीं थी। आज मेरै न्यू जचगी, तू ही सुधार सकै इसनै। तो बाबू, मेरी गलती के है? ना बेटा, गलती जम्मा ए कोनी, वा डटण की कोन थी। देख, मैं तो किमे कहूँ ना, लोग सैं बदनामी बांधैं मेरै, our new ही डटेगी वा, आगे तो यो ही रवैया राखिए। तो बाबू, हिसाब सर की बात ओटी जाया करै, नाजायज बात ना कोई कोन्या ओटै। ए बेटा, या बात उसकै समझ में कोनी आ रही, अर मैं तो घणी समझाई थी, मानै कोनी। चिंता करण की जरूरत ना है, मैं समझा दूंगी बढ़िया ढाळ, अर इसी समझा दूंगी, उसके दिमाग में तै कदे नहीं लिकड़ेगी। वाह बेटी, मन्नै तेरे तै या उम्मीद सै, या रांड जूत खा के मानेगी। ना बाबू, मैं के मार कै राजी हूँ, मजबूरी मरवा री सै। ए, या बात तो मन्नै भी दिखै सै, तेरी माँ समान सै, तू के खा के राजी सै, फेर वा लक्षण ही इसे करै सै। कोई बात ना बाबू, मैं तो न्यू ही सोचूं थी, कदे मन्नै गलती कर दी हो, पर तमनै या बात कह दी, तो मन्नै कोई गलती ना करी। ना, ये गलती के सै? जै तू गलत हो ना, तो मैं सुणूं था, मैं बीच में बोल पड़ूं रे। मन्नै बेरा था, बहू करै है ना, सही करण लाग रही सै। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा। हे भगवान, मेरी तो कोई जिंदगी कोनी। बस आज तो यो हाल हो गया, धरती पाट जा अर मैं समा जाऊं। के हो गया माँ, क्यां तै रोण लाग रही है? अरे के हो गया? न्यू पूछ ले माँ, तेरे गेला के कोनी होया? तो किमे बात भी हुई होगी, मारो। देखिए, हाडां पर लील, देखिए। किसने मारी? तेरी बन्नो नै, वा रानी छूट रही सै, रानी। उसकी के हिम्मत होगी इतनी? उसकी इतनी हिम्मत सै बेटा, तेरे होंदे हो न्यूए बोझ में री थी 9 महीने। तो बात के हुई थी माँ? अर तू सुख को मर रख्या। तो किमे बात भी हुई होगी माँ, देख आराम तै, पाणी ल्याऊं किते हाथ थी भाई, एक तो भांडा फोड़ के आई, अर ऊपर तै मन्नै तो न्यू तो कही थी, बेटी फूट गया, फूट गया, कोई बात कोनी। उल्टी मेरे सिर पै आई है। एक तो कोनी सुधरा रही, सुधरण नै मन्नै के कर दिया था बेटा, न्यू बता दे एक बार। मैं सुतिया नै जगांदी ना, बैठिया नै ठांदी ना। अरे मैं, वा कह्या करै सासू तो सासू ही रहेगी भाई, वा कदे माँ ना होंदी। कोनी सुन, मैं देखूंगा। बेटा क्यां नै देखै, न्यू कर, तू उनके घर कै फोन मिला दे बस। तू उनके घर के के करेंगे, मैं देख लूंगा उसनै, तू मेरे गेल गेल आ। अरे छोरा मान जा तू, घणी बदकार सै वा। किमे कोनी हो, मैं देख लूंगा। अरे मेरे तो मार दिए। इब देखो मेरी तलाकण नै, इब भरेगा उसकी सोड़ सी, इब आओगा मन्नै स्वाद, जाऊं सूं। तू इस कैंपर नै तो धर, अर मन्नै बता, तन्नै माँ पै हाथ क्यों ठाया है? हिसाब तै हलाण की जरूरत ना सै। बताऊं के? के कर देगा? के कर देगा? तो एक तो आराम तै बोले, ठीक है? कोन्या बोलती। माँ पै हाथ क्यों उठाया तन्नै? मैं तेरे पे भी ठा दूंगी, फिर क्या कर लेगा? रहण दे, किमे आणी जाणी कोनी ना बातां में। आणी जाणी, तेरी माँ नै समझाया बात है, मेरे तै समझाण की जरूरत ना सै। किमे खोट कोनी कर राख्या मन्नै। तू तो किमे न किमे लेके मानै, न्यू मानै कोनी। इतनी गुंजाइश ना है तेरी, सारी किताब पढ़ राखी है मन्नै, एक एक कानून गिणवा दूंगी तन्नै, ठीक सै? कदे न्यू सोचता हो ना, अक जुकर बगली पिट्या करदी न्यू या पिटेगी। रहण दे, तू के फांसी तुड़वाओगी? घणी माँ की बहकावा में आके मेरे ऊपर हाथ ठाण की जरूरत ना है, ना फांसी भी तुड़वा दूंगी। लुगाई, इतने तो हाथ लगा दिए, मान जा। तेरी माँ नै ला रखे इतने साल हो गए हाथ, उसके ना दिखते तन्नै? भाई, पर माँ भी आ जा है। हाँ, तो के कर लोगे? थारी सुणन लाग रह्या था मैं, घणा स्याणा ना बणै। तेरी माँ की सुण कै अर इस बहू के सिर पर चढ़ गया। अरे पहली न्यू तो तोल पाड़ ले, सच्चाई के सै। तो किमे बात भी हुई होगी। बात है बस, ये माँ बहकाई दी यार, बहू के सिर पर चढ़ गया। अपणी बहू के स्यामी बोलण की आज ताईं तेरे बाबू की हिम्मत ना हुई अर तू मेरे आगे बोलण लाग रह्या है। सारी बातां बेरा मन्नै, या बहू ठीक चाल रही सै, वो तेरी माँ ही खराब सै। आ जाण दे, मेरी माँ नै भी देखण ले उसने। हाँ, पहली बेरा पाड़ लिए, कुण गलत सै अर कुण सही सै। ठीक सै। आके सिर पर चढ़ गया बहू के। किसनै गलत बताओ था? मन्नै? हाँ। मन्नै कोई इतना ना बोला है। भाई सूं मैं, बदल ना रही। अरे यार, मैं तो तन्नै ले बैठी। अर मेरी बात सुणे, घणी ऊंची बोलण की जरूरत कोनी। क्यों? बुलाऊं के, वा बहू मर कोनी रही, ईब सूट सा तरवा दूंगा तेरा। तो इसमें बहू की के बात है? धणी बीरा की बात है। लाग धणी बीरा आली कदे रखी तो कोनी, मन्नै तो धणी समझे कोनी तैं कदे। मन्नै को फालतू बात मत करा गली कै मैं खड़े होके। अर वा उरे नै सुणती होगी दिखै। सुणती होगी तो अच्छी बात है, जब उसनै बेरा पट गया ना, फिर चुप हो जा। 20 बार काली मिर्च। हाँ, ये मेरा ही मार सकै दबचोड़े, उस बहू कै स्यामी बोल के दिखा तू। जिद बेरा पटेगा, घणी स्याणी ना बणै। तो तू कित जा है बे? के करूं? फिर भीतर ना जाना है। क्या खातर? भीतर। तेरा साथ देण की मेरी हिम्मत कोनी, गलत आदमी का तो मैं कदे साथी कोनी होया। तो एकली मैं भी कोनी बड़ूं, इतना तो हाड मेरा भी मसाला कोनी मांगते। चल। माँ, गलती तै पड़ गया, इब ठा लूंगी। कोई बात कोनी बेटी, डरण की इसी कोई जरूरत कोनी। पहलड़ी सासू ना तेरी, या सासू बहुत सुधर गई। सुधर गई? हाँ बेटी। तो इतनी बात पे तो माँ तू घर सिर पर ठा लिया करती। हाँ, ठा लिया करती बेटी, वा मेरी बहुत बड़ी गलती थी। और उस दिन चौधरण नै भी मैं बहुत कुछ बोल गई, नहीं बोलना चाहिए था। फोन मिलाइए, मैं माफी मांगूंगी चौधरण धोरै। हाँ माँ, बात करिए उनतै, वे भी 24 घंटे टेंशन में रह रहे हैं। अक के बात होगी भाभी? कुछ ना। माँ, सैलरी आई थी मेरी। भाई, मन्नै जरूरत कोनी इनकी। बहू कै हाथ में दिए, लक्ष्मी वा घर की। मैं तो जिसी रोटी दोगे ना, वा राजी होके खाऊंगी बेटा जमा। अर थम चटनी गेल दोगे ना, बारणे घी बताऊंगी। के बात होगी माँ, तू क्यों, और कोई के? कुएं का पानी पिए के? ना ना भाई, सही होश में हूँ मैं। कोई भड़कवा ना हो रही, ना मेरा बुखार, ना मेरे पाँव भड़के। सही हूँ बेटा मैं। और दिन भी ल्याके तन्ने दिया करदे माँ हम तो। अरे, के रखे सै? मन्नै ल्या के दिया करदे भाई जी, मैं चिंडाल सासू कुहाया करदी इनकी। अरे, मैं इनकी अच्छी सासू सूं, तो बेटे की तनख्वाह बहुआं के हाथ में होनी चाहिए। या बात तो मैं तन्नै समझाणा चाहूँ था, मैं इब खड़्या खड़्या देखूँ था। हाँ, आज तो सही काम करया सै। स्याणा, आगे आगे मैं सही ए काम करूंगी। और बहुत बड़ी गलती हो रही थी बेटा, छोटनी नै अक्कल लगाई मेरै, जिब मेरै समझ में आई। तो बियर पीसण दूं के? हाँ, हाँ, दे भाई। ना माँ, या ताळी तो अपणे हाथ में राख। ना बेटी, इस ताळी में बहुत घणा बोझ सै, और इस बोझ में कोनी, मैं तो इतनी घमंड में आ गई थी, राम नै राम ए कोनी कहूँ थी, आज बेरा पाट्या है। वो बोझ न्यू कोनी था, तेरी सोच में फर्क था। देख, घर की बड्डी सै, चौधर तो तू ही कर दी, अच्छी लागेगी। ना स्याणा, बहुआं तै दे दे, के बेरा कद फूंक लिकड़ जाए। ना माँ, इस चीज की तो है भाई। राख माँ, ले पकड़। इस चीज की चाहना कोनी माँ, हमने तो मीठी बोल लिया कर, हम तो सेवा करके राजी सां। अरे एक बात और है बेटी, प्रदीप के भी आ रहे हैं पीसे, मैं बताई कोनी थी न्यू। तो कोई बात कढवा ले भाई, अरे इन्हां के हाथ में दिए। ना, ना माँ, ये बावली वा ना रह रही मैं, अच्छी सासू बन गई। तो माँ, इतनी बड़ी जिम्मेवारी मेरे पे के संभाली जागी? कोई बात कोनी बेटी, संभालनी पड़ेगी। पहले माँ चौधर करया करदी, तू कर ले। चौधर की तो भूखी सै कोनी देवर तेरी भाभी। हाँ। प्यार की भूखी सूं, बस वो प्यार मिलता रहेगा ना। और भाई, टिकट बनवा दिए, एक जणी उरै रहेगी और एक प्रदीप धोरै रहेगी भाई, जड़ै छोरा रहेगा उड़ै बहू रहेगी। घणी ए दिन राख ली मन्नै घोट घोट के नै, इब ना राखूं अपनी बहू नै घोट घोट के। तेरी भी टिकट बनवाऊं के माँ? आज अनबढ़िया बात करी सै, रहण दे। ना भाई। बेरा सै, लातां के भूत बातां कोनी मान्या करें, समझाई तो घणी बस थी। बाबू, घणी ए कह ली, ये मेरी माँ दी किमे कहण की जरूरत ना सै। ना माँ, ये हाथ जोड़न तै ही कोन्या, आशीर्वाद देण तै ही सै। ठीक है सै। राजा तू भी और सीख। ए बेबे, के करे इतना, इतना भी? देख, फोड़ दिया बापड़ी का सिर। अरे माँ, घणा प्यार भी अच्छा कोनी होता। हाँ, देखिए बता, मट देसी मारा मेरी बड़नी बहू का सिर।